कि नींबू खरबूजा भइल। इन लोगों से बुलवाइए, इन लोगों से। ओके, थैंक यू सो मच। गुरुजी के लिए 2 लाइन आप बोल दीजिए सर जी। गुरुजी जीवन में धनंजय भैया समय के साथ साथ जब इतना जब लोग रहे और उम्र जब गुरुजी के आशीर्वाद न मिले तो कोनो मतलब ना हो। बिल्कुल हम चाहते कि गुरुजी आपके तोहफा हम भूल ना पाए, दीवाना है आपके दोबारा लौट आए। एक जोरदार ताली बज जाओ गुरुजी। बहुत बहुत प्रणाम, आशीर्वाद के काम ना लीजिए गुरुजी से। बहुत बहुत प्रणाम। आ जाइए सभी लोग आ जाइए, क्योंकि हम एक बार T10 खेलल चाहते हैं। हम 20 वाला ना है। सूर्य कुमार बनिए 51 गने में 100 मारी चले आइए। ज्योति के ज्योति ना नवजिया बैठ होई सारा कैमरा लग गया। अभी नहीं खेला गल ना, अभी ना गई बाद में। हाँ अच्छा लाइट के वाइट कर दी। नचाई मत भैया करे निवेदन जितना हाईलाइट जितना बिक दी बाहर एक के बाहर भी की बाहर, क्योंकि कैमरा पे आओ तो दिक्कत। चंद्रशेखर जितना बा लाइट सबका के कदो वाइट है कि ना, एकदम सफेद लौकस। मुझे दिल की बीमारी है, दिल को तेरी बीमारी है। सब लाग गल ना, मार गल भाई। हमारा के छोड़ दिया, खाली इनके के मार दिया। अच्छा उन्हें कैमरा लागल के हाथ हिला दिलो कि लाग गइल बा सगरी, ठीक ना? बिल्कुल, थैंक यू सो मच भैया, दिल से लव यू। तनी हनाओ ना कि बोला धनिया कवन कलाकारी हो गई कि सूट साड़ी हो गई। अभी बारू तू कुंवारी बेकरारी हो गई, कवन बीमारी हो गई कि दोनों बेरा ए ज्योति है ना पगली धरो सिमरन सुनो इधर कि दोनों बेरा कर पूजा भई। नींबू खरबूजा भइल से कि दोनों बेरा कर पूजा भई कि पगली देखावे अगरबत्ती कि मान ले बिया एक पति मन है दहिया के कि पगली देखावे अगरबत्ती। हे प्रभु हे हरि कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? बिल में सांस हो गया प्रभु। बड़ी कंफ्यूजन है कि बोला धनिया कवन कलाकारी हो गई कि सूट साड़ी हो गई कि अभी बारू तू कुंवारी बेकरारी हो गई, कवन बीमारी हो गई कि दोनों बेरा कर पूजा भई कि नींबू खरबूजा भइल कि नींबू खरबूजा भइल। रेडी 1 2 3 4। बोला धनिया कवन कलाकारी हो गई, सूट साड़ी हो गई।
पोलखनिया कवर कलाकारी हो गई सुत साड़ी हो गई अभी बाड़ी तुम कुमारी बेकरारी हो गई कवन बीमारी हो गई कि बोल बात काटता अतहार काहे गोली चलाइबो तू पिस्टल से धाई धाई मार द तू राउ कि दुनु बेदा एक पूजा भई कि नी बुखर पूजा भई मैडम कि नी बुखर पूजा भई दुनु बेदा एक पूजा भई कि नी बुखर पूजा भई है कि नी बुखर पूजा भई गुरुजी माफ कर तू कूद के आओ ऊपर जंतर का है दौड़ के खाली आओ जंतर का है हम ट्राई करके तक हम रोक लेता लेकिन थोड़ा सा इधर हटिए थोड़ा सा इधर हटिए रहुआ पानी ढेर है मोट हम पानी पातर नारा सरस जे हमार हो जा ये खाली हम लाइफ फिर से बजाए पीछे बजा उठा लो पानी कोदा हाउ करे के बा कि बाल तोहार करे झप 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 एक साथ ठीक ना हम राम साइड में ठीक बा कि बाल तोहार करे झप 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 कमर तोहार करे लप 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 होली में तारा तारा ना बा देखी के लोग आवा दीवाना एक खाली फिर से भूत खेलावा हां लगाता कि जैसे रुआ सोखा है अइया पजन के चुड़ैल थैले बा रुआ मंत्र पढ़त एकदम ओम भरोसा समुद्र में भरगो देश नदी में बिरते हैं अरे बाबा वाह एगो ताली बजाओ जोरदार भाई वाह हम मंत्र नहीं की पढ़ हम मंत्र दूसर पढ़त है कौन मंत्र छतर कमान कौन हां ना इनका ढोड़ी में 32 GB रैम बा दुल्हा दुल्हन के जोड़ी सेम बा स्वाहा कि बाल तोहार करे झप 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 कमर तोहार करे लप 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 होली में तारा ना बा देखी के लोग आवा दीवाना बा इतना अठवा अजूबा भई अजूबा कैसे हो गए कैसे भइल अजूबा इतना संतोला हो गइल बा कि अठवा अजूबा भई किनी भूखर पूजा भई आए है किनी भूखर पूजा भई किनी भूखर पूजा भई आए है किनी भूखर पूजा भई पानी तहरा और लगी हो जान बुझा जब कि चले राह में तो डोलता वे आराम से
देखी के मन हमर बोलता वे चढ़ल चेहरा नूरानी बा चढ़ल सोनावा के पानी बा हो कि चले लूरा हमें तो डोलता वे देखी के मन हमर बोलता वे चढ़ल चेहरा नूरानी बा चढ़ल सोनावा के पानी बा हो चले लूरा हमें तो डोलता वे देखी के मन हमर बोलता वे चढ़ल चेहरा नूरानी बा चढ़ल सोनावा के पानी बा हो धनंजय कृष्णा के चूजा भई जियो प्यास कि धनंजय कृष्णा के चूजा भई कि नींबू खरबूजा भइल कि नींबू खरबूजा भई कि धनंजय कृष्णा के चूजा भई कि नींबू खरबूजा भई मैडम कि नींबू खरबूजा भई बाल तोहार करे झप कमर तोहार करे लप होली में तराना बा देखी के लोग गावा दीवाना बा इटा ठमाया जुबा भई ज्योति तार मन करता गोड़ेला 5 कट्ठा ज्योति हमें ही बेरा जाना बड़का जंगल बा अच्छा इनका पीछे घास जाम गल बैठे कहीं हम सोचत नहीं जाके ज्योति कि धनंजय कृष्णा के चूजा भई कि नींबू खरबूजा भई हो मैडम कि नींबू खरबूजा भई कुछ भी बोलते हो है ना। अब हम ना बोलम तो हमारे बाबूजी थोड़ी बोली हैं कि नींबू खरबूजा भइल मैडम कि नींबू खरबूजा भइल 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 कि नींबू खरबूजा